रउआल मीठा पकावान पकावाइब फल फल हरिया से भोगवा लगाइब रउआल मीठा पकावान पकावाइब फल फल हरिया से भोगवा लगाइब निमिया पर झुलुआ लगलवा के झुलबू की ना निमिया पर झुलुआ लगलवा के झुलबू की ना कि अइबू ए मैया घरे अइबू की ना कि आपन बेटा के दर्शन तू दे अइबू की ना। रंजन कन्हैया के आस बाटे लागल है अमृत बेटा रउरा शरण में बाझल रंजन कन्हैया के आस बाटे लागल है अमृत बेटा रउरा शरण में बाझल करत मुन्ना गहराय मैया सुनबू की ना करत मुन्ना गहराय मैया सुनबू की ना कि अइबू ए मैया घरे अइबू की ना कि आपन बेटा के दर्शन तू दे खइबू की ना तोहरा के नेता भेजाइब मैया अइबू की ना कि अइबू ए मैया घरे अइबू की ना कि आपन बेटा के दर्शन तू दे खइबू की ना कि अइबू ए मैया